जोहार ओन्मा कुँड़ुख़ारिन, ओलगदन। तो नाम अक्कुन 20 ते 30 नंबर तक एन्देर ननोत, कुँड़ुख़ नू मेन्ता एरोत, कुँड़ुख़ नू सवाल एरोत। नीम भी घोख ननके मन नू, मेद्दो नू, अरा नीम भी 20 ते 30 गुटी यानी 10 गो मेन्ता नू एवंदा दव मनी अदिन एरके, अरा एवंदा दव मनी अदिन कमेंट नू तेंगके, अरा लाइक भी ननके चिके भइयोर, और भी नम्है कुँड़ुख़ भइया बहिन बगर गुसन शेयर ननके चिके और सब्सक्राइब भी ननके चिके, ताकि नाम चाँड़े से चाँड़े आलत एक गुसन जुटरोत, 1000 मनोत दरा लाइव क्लास बचना ओरे ननोत। और एन इसन सन्नी सन्नी वीडियो कमअर करदन, अगर नाम लाइव क्लास बचआ रओत तो कम से कम उन्दुल नू 30-40 गो एक नंबरिया क्वेश्चन नाम एरोत। तो गुचा ओरे नन्दत। 20 नंबर नू इसन रई, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर। तो कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, एका भइया बगर या बहिन बगर ने कुँड़ुख़र एकदम मानिम रअनर, अबड़र तो एकदम दव से अख़ालनर कि कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर। तो इसन ऑप्शन एन्देर रई, अहड़ा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलना तोकनर, सेंदरा बेचनर, झरा बाकनर। तो कुँड़ुख़र अखड़ा एन्देर नन्नर, तो कुँड़ुख़र अखड़ा नू डंडी पाड़नर अरा नलना तोकनर। अन्नेम 21 नंबर, खद्दी नू एका पूपन मेझरनर। तो खद्दी नू एका पूपन मेझरनर, मदगी पूप, नौर पूप, कुरंजो पूप या गेंदा पूप। तो एका पूपन मेझरनर खद्दी नू, तो खद्दी नू नम्है मेझरनर नौर पूपन। मुन्द एरदत नाम 22 नंबर, एका घली बिसु सेंदरा कानर। तो एका घली बिसु सेंदरा कानर भइयोर। तो 22 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, नीम भी मन नू घोख ननके, C, जेठे बिड़ना घली बिसु सेंदरा कानर। अन्नेम 23 नंबर एरदत, कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनाबानर। तो कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनाबानर। तो 23 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, नीम भी मन नू घोख नना। तो 23 गही उतारा मनो कालो A, चैत चंदो नू। अन्नेम 24 नंबर, नामे पिंजका बक एकदा तली। नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा। तो व्यक्तिवाचक संज्ञा एकदा तली। तो 24 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, 24 नंबर गही उतारा मनो कालो A, Budhu भगत। अन्नेम 25 नंबर, गुनखी यानी विशेषण बक एकदा तली। तो विशेषण बक इबड़ा में से एकदा तली, नीम भी मन नू घोख नना। तो इदी गही उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही उतारा मनो कालो A, दव एड़पा। अन्नेम 26 नंबर, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली। ईद एन्देर तली, तो ईद एन्देर तली भइयो, ईद अकय दव हनी मेन्ता रई, तो नीम एन्देर ननके इदिन कमेंट नना की तेंगके। अन्नेम 27 नंबर, तिगबाचका चिन्हा एकदा तली। तिगबाचका चिन्हा एकदा तली, तो तिगबाचका चिन्हा B number. ईद हकी। अन्नेम 28 नंबर, गोठ पिंजका बक बेद्दा। गोठ पिंजका बक बेद्दा। तो इदी गही उतारा एन्देर मनो कालो, गोठ पिंजका मने एन्देरा, समूहवाचक संज्ञा। तो समूहवाचक इबड़ा एकदा हके, इदी एकदा एग्जाम्पल एकदा हके। तो 28 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, तो 28 नंबर गही उतारा मनो कालो जतरा। जतरा नू समूह भीड़ भाड़ रअत रई। अन्नेम 29 नंबर, केचका ओय नाखई। इदी गही उतारा एन्देर मनी, अदिन कमेंट नू तेंगके, अरा आ उतारा मनी भी, तो इदिन दव लेखा एकदम कमेंट नना की तेंगना गही चिहुट ननके भइयोर, अरा अगर बल्लोर ले फिर एन तेंगोन। मुन्द एरदत, उल्ला खोचोल बहरी पोट्टा। ईद एन्देर तली? उल्ला खोचोल बहरी पोट्टा। तो इदी गही उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही उतारा मनो कालो B, मोड़ा तली, ईद मोड़ा। तो बस सन्नी कुना वीडियो रहचा भइयोर, तो वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, अरा दव लेखा लाइक ननके चिके, अरा और भी भइया बहिन बगर गुसन शेयर ननके चिके, ताकि नाम कुँड़ुख़ दव से बचआ ओंगोत। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव उल्ला, वीडियो एरा गे धइन बाकदन।